इसे समझो ना राखी के दूर भैया कमजोर भैया ये तो बहना कहे ये तो प्यार भैया मजा आ गई बा। हम कबे ले कहता नहीं कि रोडवा पर नाचत मत चल, बाकी तू माने वाली मेहरारू नहीं की। हम कहता तो ना तो हमें पैसा दो। पैसा कैसन पैसा रे? कौन नहीं तो हमें भुआरा का भैया दे रे ना हो तरह के पैसा हो हमरे के दे रहे तो दे दे धरे का के राखी तो बनल हुआ अपना भैया के और उनका के खिया के मिठाई तो अपने मार के लगल। अरे बड़ा निक लागत है टैक्सी हमें की ना रही अपने के। हां कमा के ले रहू चला पैसा दो। हमने ले तो के लिया के जाए में गाड़ी भाड़ा लागल बा, फिर गाड़ी भाड़ा लागी जाए में हैं तो हमारे तो दे देबो हो पैसा वो हमरा के ना मिलल बाकी है बहिन तू ला जिंदाबाद रहो बहिनी। तो भैया कहवन कि ये पाहू ने में ले रहुआ ले ले एकरो के कुछ कीन दे। तू वो बोलने वाला उनका पे हम नहीं की बोलने का हमरो महाक बनत आइसा जीवन बोलने सन तोरा की रे तोर बहिन तो पेट में से माई के एगो ही निकलल बे तो ई तीनगो बांध देली सन। अरे फुआ के लड़की आई रही सब उ बनले ऐसा पैसा लेबे खातिर मैं जाने के आ जली जा एतरे नहीं हम जे इतरे कंज के हमारे कोई भाई बा आ उतरे आज हम जरा की बना ली हम जा खोल दो। तू तो पैसे लेवे कोई रहलू ह हम पे तो पोछा नहीं आई घर के। हां हां तो हमके दे मिल जला पैसा हमार बहनिया फेकल है सब घुरा पके ना तू जाना तार मम्मी पौधा को फेंक देली का हो मेरी खत्म मेरा रुबाड़ू की देख 2 गो समोसा खैली आया देवे के 10 रुपया तो थारा दे तड़ी 500 हुआ खुश रानी पूरा पैसा मिलल बा तो लुटाइबू ना दान दक्षिणा करबू तो दे देनी बेचारा बेचत परेशान है। अब बड़ा दानी भइल बाड़ू ना हमें पैसा दो। पैसा दे चल घरे लिए चल फूट नहीं किने रखले पर ए बगलिया में रखले भाई और वही ना तो हमार मिल भैया भूरा देले बा हमरा के बड़ा तू रखबे करलू जतन से पैसा बा कि भोला जी से जातनी तो हर की मांगे कि भोला जी से जातनी तो अरे घाम लागता चल रे एक हाया लगे ना रावा आज भरोसा में नाच तू पाठा में भूख रहेला मुदैया नचनिया से फसल रे मोरा सैया नचनिया चल हम जान गइल बानी कि नचनिया से बियाह कइले बानी चल नचनिया से फसे के ना बात बा ओ बियाह में न तू रहियो कोनी के संगे तोरा संगे ना हम नचनिया है का हो तब का नाम हो गइल हमर का हो बढ़िया हो गइल। बाप रे बाप इकरा संगे आज के बाद हम कबो ना जाई तू तो राखी बनवा के रहलो एगो मरी होता हो तो हाओ नहीं खिबहत का करी चल आगे बस देखो स्टैंड ढील निकल गल रे अरे धीरे अरे फेंक रहा ने ये राम राम मुआ देनी हो जिंदे आ तोर भौजी ढील ना हेर ले जाऊ जा ना हां त खाली भौजियों के नाच के आगा के देखही के बता का ढील है रस जा तो कहत रही बुची नाचे जानू तो रू हां भैया के बियाह होखेला बाबा तो सिखाइलू उन्ने क्लास सिखाओ अब तार भैया के 13 गो बियाह होई ना होयो ना अब ना होई चला चले बियाह कराओ तली अपन भैया ए हो सुनो मम पिया मम माने कोई बड़ा अथु लागो बतरास लागो बा धर दे आ कहीं जाइए मत जे बैठ हे जे हां अच्छे खा ले बुत्ती ते आ मीठो बर्फियो ऊपर खात रहलू त पियास ना लगी हम आवत नहीं तू अंते जयो ना का एगो घर लौकता कॉल बा हो जे हां जा तीते खा लेल बनी मीठे कुलू का तो खा लेल बनी तो प्यास लागो न बा ई हम काहे ऐसे बोतल बनी जा कहत रही त उ त ध सन रे बैठे खती आराम रही सीधा बैठ सीधा बैठ तेरा हो तो तो दे मरद ना लिया गोना तो का से हम हो बांधने निकाह अपना भाई के आराम कला अकेले बनी हैं आराम कला अकेले बनी करो आराम हमार छोटी चुक लइका बा हम लइका के लेके आराम ना कर हम जाके गाड़ी मिली गाड़ी पकड़ के हम घरे जाई राखी बांधी हैं राखी
ओकरा के बीत गेल रखे तो तू राखी बनबू। अबे आज हो काल हो 4 दिन लगातार बा हमनी के देश में। कौना देश का हो के तारा देश में 4 दिन लगातार बैठे? कौना देश के आइल बड़ू? हां देखो आज बा फिर काल रहे फिर आज खत्म बड़ू। ओए हो माई हई कांटावा में कहत है मेरे नुआ के बैठ चौपट बालू साफा पागल को दे तू ही चुप तो नहीं पागल बा हमारा खंबा चली है। अरे कांटा बा होए नहीं आवा देखो बचा लेनी तारा के। एगो बात कही, हमारे तो बुझा था कि तू लूटे वाली हऊ। पागल के भेस ध के जा लूटे खातिर बैठ गइल बड़ू। आओ न लूटला अखिया से अपने जान पिया के। आओ न लूटला अरे मैया ये तो साफा देखो करा के खिला ली। छोटे चुकी बा तहरा खुद शरीर के ध्यान नहीं के आगे पीछे बाना तहरा के दे के लेके भाग जा हमार लइका बा। ए जे हम तो बमला गोल बा हमारे जे रहे के कोले बा बमला क्यों तोहरा साथे बाटेगा? हां एकरे नहीं की बियाह में बानी। अरे देखो ओहो हम देखत नहीं जेकर मांग में सिंदूर ले मेरा बियाह में। का बात लोग को देखिया। हां ऐसे धर तो अब काम नहीं के। हमरा के इतना पैसा मिलो बा भोरा भोया दे दे बा हमके राखी बोने बानी ओकरा के। त मैं गांव जवा से कहत चलबू। ई के तार बहिन होई है का भैया? अरे हमर मेहरारू हुई राखी बनवा के लिया के जाते हैं। राम भाई चल मेहरार से शादी करम तार लाज ना लागल? तारे में कौन कमी बाटे हो के पागल सन के सब बियाह पागल को तो वो देखा हमर जाते कदम लड़का के तार दाते हमर मेहरारू के पागल मत कह ठीक ना। हां हमर लक्ष्मी ही आई नहीं कुछ जानत तो था। देखो ही में लगत है नीचे से ऊपर कातना लक्ष्मी से भरल बड़ा तू आइयो भरल बिया। हाय देखला चलो शक्ति देव तोरा के। पियास ए लागल भैया हम त कहत नु कि तार के भर रास्ता पागल बनावत जरूर ले जात होई रास्ता में। हां देखो तो का अच्छा आज नया बात नहीं खे ठीक ना। जैसे बियाह होला त ये से हम झेलत नहीं। हां चुप इजे तो का करता दूध पिए खाती कहत देखिए दिन तो हैं? हां हमार लेका तोहार दूध पी दूध होला? हां लेका पे के पास बारी दूगो घरे। अरे चौपट पागल संगरे एक रांची भर्ती कर दो। ओ या माई आइए बाबू आइए बाबू तो के मुंह देबो। चलो ना त मारी लग जाए। चल तारे बाबरी का बार के लम पटक ले रहती अगर लइका ना ले रहती गोदी में तो। ओए हो माई तो शैतान बिया हमरा बुझाता करा ऊपर कोनो भूत पिचास बानस सीधा मुड़ धक कूदे लगती नहीं चलो जाना तो नहीं तो रे बगन नहीं के देता हमरा के। बताओ कि तोरे चलते जेकरा ना कुछ कहे के ऊ कह देता। आए हमर हेतना सुगर मेहरारू के ऊ पागल सागल बना देलसियो। हमके ठीक लागता। बबुआ भइल बाड़ू ढक्कन से पियतड़ू। कैसे पी रे मैं हेतरे डाल तू काहे पी लेला हमार बनिया? देखै नहीं ना उगिल दो आफत है क्या रे तू। हाँ आगल न पिए सीगन हो। हाँ चला घरे चले के भरस्ते से पिया चला सबको के दिखा दे देखो सीगन। हाँ रस्ती पैदल ना लिया चला चला होने अरविंद बस धरे के बा।